चढ़ल जवानी में करे निमान मानी दुगो मरद रखल बानी हम काटे निचानी सुन सखी हमरा से कैसे करेला सब प्यार जाई नैहर में 9 बेरियार लेवे ससुरा में 100 बेर भातार है जाई नैहर में 9 बेरियार लेवे ससुरा में 100 बेर भातार लेवे ससुरा में 100 बेर भातार लेवे ससुरा में 100 बेर भातार लेवे पप्पू राम का कॉन्टैक्ट मोबाइल नंबर आज 8476970003। एगो प्यार सखी हमरा बचपन के एही से राखे नियो करा के मन से जिए के आधारे सखी ओकरा के राखी बचा के अपना धन से रहेला पास में एगो बसेला सास में एगो रहेला पास में एगो बसेला सास में एगो पारा पारी सुन सखी हम करिले ई जहार जाई नैहर में 9 लेवे ससुरा में 100 बेर भातार है जाई नैहर में 9 बेरियार लेवे ससुरा में 100 बेर भातार लेवे ससुरा में 100 बेर भातार लेवे ससुरा में 100 बेर भातार लेवे हेलो सीटे बजाइए डीजे पप्पू राम परदेसी पियाना में कोइनी जवानी नरेश राजा बुझेल सब कहानी आए हाय रुस जाई जदि छन छने मानावस सौरभ विकास के बाई है नादानी कोइनी नैहर में सुख बाना ससुरा में चाहे सुखे सनीचर होखे दवार जाई नैहर में 9 बेरियार लेवे ससुरा में 100 बेर भातार है जाई नैहर में 9 बेरियार लेवे ससुरा में 100 बेर भातार डीजे पप्पू राम।